Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 Ergan Jesu. Ergan Jesu. Oglap Jesu. Oglap Jesu. Maiman Jesu. Maiman Jesu. Stuti Jesu. Stuti Jesu. Vandan Jesu. Vandan Jesu. Hallelujah. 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 बाबा बहिणीनो, पवित्र उंड्यारू पारसचे जेजू सांगता वो 1 घंटो करसूंक आमी तयार जाल्या. बाबा भयणीनो, आयच्या आराधना वेळार देव आमचो धनी ह्या धन्या सांगता. ह्या धन्या काल आमी एक बरी जिणी जिवंक ताची कृपा आनी आदार मागया. दैत्यबुटी आमी जिवितांत वाट चुकल्या. एक रैल सापडिलो आमी. तें रैल ट्रॅक चुकल्या तक्षणा तें अवघडाक बली जाता. जर सारक्या ट्रॅकार गेलें तें रैल खंय वचचें की थंयसर वचून पावता. बाबा भयणीनो, आमची क्रिस्तांव जिणी जायते फावटी ट्रॅक चुकल्ल्या रैला पर्यंत जाल्या. आज आमी कितलींशीं जाणां आज दैवीक जिविताच्यान ट्रॅक चुकला आमकां. धन्या देवासरशी ताच्या खुशे प्रमाणे वेची आमी संवसारी ओडण्यांक बली धरल्या. संवसारी जिवितांत लढटा. देवाक आमी दुखयता आनी त्या देखून आमी आज संवसारांत जायते कश्ट भोगता. बाबा भयणीनो, उडास्त भरया. आमी देवाचीं भुरगीं. देवाचीं भुरगीं जावन आमी चलोवंक जाय. लेकावरती आशा, लेकावरती लबदुणी, लेकावरती संवसाराच्या कुशीन देंवचें, लेकावरती ह्या संवसाराचो मोग करचो. आज आमकां देवातावन पयस व्हरूंक शकलां आनी हाचे वरवीं आमी कश्टांक बली जाल्या. देवासरशीं फाटीं येवया. ह्या आराधना वेळार आमी देवाची कृपा मागया. बाबा भयणीनो, आमचो देव मोगाळ देव. निर्गमन पुस्तक आमकां सांगता अपुर्वाची उतरां. हांव सर्वेस्पर तुजो देव. हांव सर्वेस्पर तुजो देव. प्रतिस्पर्ध्यांक सोथीन येतलो देव. आनी म्हजो द्वेश करतल्यांच्या भुरग्यांचेर तांचे दुसरे आनी तिसरे पिळगे पर्यंत बापायच्या गुन्यांवाची शिक्षा बेजशी करतलो. आमच्या देवा विरोध केल्यार आमकां बरें मेळना भाव भयणीनो. कित्याक आमचो मोग करचो देव. मोग करच्या देवाक आमी विरोध वचोंक जायना. मुखारसून सांगता, पूण म्हजो मोग करतल्यांक म्हजे उपदेश पाळटल्यांक तांच्या 1000 पिळग्यां पर्यंत म्हजो विश्वासी मोग दाखयतलो. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. हालेलुया. Hallelujah. हालेलुया. Hallelujah. बाबा भयणीनो, तर तसो मोग ह्या उंड्या रोपारचे जेजूतान आमी भोगया. देव आमचो मोग करता. तसोय आमचो धनी. संवसारा फाटल्यान वेचे नाका. मागया ती सकतायच्या आराधना वेळार आमचे खातीर, आमच्या कुटुंबाच्या खातीर, सगळ्या संवसारांतल्या लोकांक प्रत्येक तरान संवसाराची आशा सोडून देवाचो करो मोग करूं गो. देवाक आमी धनी म्हूण मानून कण घेवंक ती कृपा आनी सकत ते जेजू कडेन आमी मागया. आराधने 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 निमागे. आराधने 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 निमागे. ನಾನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಹತ್ತಿರವೇ ಇರುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ. ನಾನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಹತ್ತಿರವೇ ಇರುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ. ಎಲ್ಲರೂ ನನ್ನ ಕೈ ಬಿಟ್ಟರು, ನೀವು
ಕೈ ಬಿಡುವ ದೇವರಲ್ಲ. ಎಲ್ಲರೂ ನನ್ನ ಕೈ ಬಿಟ್ಟರು, ನೀವು ಕೈ ಬಿಡುವ ದೇವರಲ್ಲ. ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ, ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ. वही जेजू, तू आमचो धनी, तू आमचो समी, तू आमकां सोडी नाही. कश्टांत आमचो हात सोडी नाही, आमच्या दुखांत खंडीत जावन आमचो हात सोडी नाही, आमच्या पिढे वेळार तू आमचो हात सोडी नाही. आमचे सांगत रावताय जेजू, आमचे कश्ट समजताय, आमकां तू आयकताय, आमचे लागीं उलयताय, आमकां तू बुजयताय, आमकां तू धैर्य दिताय. समिया जेजू, आमी तुजे सांगता जीव कशें व्हरता. ह्या संवसारान जेजू आमी आसा, दैत्यवटी तुजे तान पयस फेतेस सावन जेजू. ह्या संवसारान आमची वाट चुकता, संवसारी जिविता फाटल्यान आमी धांवता. ह्या संवसाराच्या वस्तूंचो लायका व्हरता, मोग करता जेजू. तुज्या मोगांतल्यान आमी पयस वेता, आमचें समाधान उगडायता, आमच्या कुटुंबाचो संतोष उगडायता, अती आमचें बरेंपण उगडायता, मन जाती कश्टाचें जाता. जेजू, आज आमी तुजी ती कशी व्हरता जेजू. आमच्या जिणेच्या पयणार तूं सांगात दी जेजू. आमी ह्या संवसारी पयणार आसा, हर एक दीस आमी मुखार वेतना हर एक कडेन आपाय आसा, कश्ट आसात, हर एक कडेन आमकां कितें जाता की म्हणलें बे आसता जेजू. असल्या परिस्थितीन जेजू तूं आमचे संगत राव जेजू. आमी तुजें धनीपण स्विकार करता. दोन धनी असो आमी मोग करूं जायना, संवसाराचोय मोग करूं जायना आनी तुजोय मोग करूं जायना. कोण एकल्याचो म्हाक मोग करीत दे जेजू. तुवें सांगलें सौम्या, तुज्या मोगांत आमी सोलोंक आमच्या संगत राव जेजू. आमकां धैर्य दी, आमकां बळ दी, आमी तुजे संगत चलता जेजू. ನಾನು ಪ್ರಯಾಣ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಜೊತೆಗಿದ್ದು ಕಾಯ್ದವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ. ನಾನು ಪ್ರಯಾಣ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಜೊತೆಗಿದ್ದು ಕಾಯ್ದವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ. ಮನ ಮರುಗುವ ದೇವರಂತೆ ನನ್ನ ಮನ್ನಿಸಿ ಕಾಪಾಡಯ್ಯ. ಮನ ಮರುಗುವ ದೇವರಂತೆ ನನ್ನ ಮನ್ನಿಸಿ ಕಾಪಾಡಯ್ಯ. ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ, ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ. बाबा बहिणी, जगाल तुजी दिश्ट जेजूचेर. तूं सकाळीं उठताना, तूं सांजे राती न्हिदोंक वयताना, तुजें काम करतना, तुजे जिविताचेर एक मेट काडटना, तूं काम करतना, तुज्या ऑफिसांत आसतना, वा खंयसर तूं वचूं, तुज्या गाद्या शेता भाटांत आसतनाय जेजू तुजे सांगाता आसा, तुका राखता, तुका सांबाळटा. वचू जेजू, तो आमकां धैर्य दिता. कितल्या बरोबरची उतरां, म्हजो मोग करतल्या, म्हजो मोग करतल्या, म्हजे उपदेश पाळटल्या 1000 पिळग्यां पर्यंत म्हजो विश्वासी मोग तांचे ती दाखयतलो. तुजे ती म्हजे ती हो जेजू मोग दाखयता. 1000 पिळग्यां पर्यंत ह्या देवाचो मोग उणो जायना. ह्या घडये जेजूक समर्पण दी, तुका समर्पण दी, ह्या धनयाक समर्पण दी. तुका उणें जावचें ना, संवसारी जिवितांत काय उणें जावचें ना.
तुझ्या घरात उणें जावचे ना, तुझ्या गाद्यांत शब्दा वाटेनी उणें जावचें ना, तुझ्या धन दिरवें कदें उणें जावचें ना, मोतीचो संतोष उणो जावचो ना, भलायकी उणी जावची ना. देव तुजे संगत आसा. समिजे तुज्या हजार पिळग्यां पर्यंत देव तुजे संगत तुजो मोग करता. तर देवाक आमी समर्प्या. आमी त्याच देवाच्या सांगातपणान जियोंक आमकांच आमी समर्प्याने आराधन करया. ನಿದ್ರೆಯ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಜೊತೆಗಿದ್ದು ಕಾಯುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ, ನಾನು ನಿದ್ರೆಯ ಮಾಡುವಾಗ ನನ್ನ ಜೊತೆಗಿದ್ದು ಕಾಯುವವರೇ, ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಯೇಸುವೇ, ಸನ್ಮಾರ್ಗದಿ ನಿನ್ನ ಚಿತ್ತದಂತೆ ನನ್ನ ನಡೆಸು ನೀ ಓ ಯೇಸುವೇ, ಸನ್ಮಾರ್ಗದಿ ನಿನ್ನ ಚಿತ್ತದಂತೆ ನನ್ನ ನಡೆಸು ನೀ ಓ ಯೇಸುವೇ. ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ. ಹಾಲೆಲೂಯಾ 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 ಆರಾಧನೆ ಸ್ತೋತ್ರ ವಂದನೆ ನನ್ನ ಏಕೈಕ ದೇವ ಆರಾಧನೆ ನಿನಗೆ ಸಮರ್ಪಿತ. Lord Jesus, you are my Lord and my King. Lord, you are my protector, you are my only shield, and you love me, Lord. Wherever I go, Lord, you take care of me. You are the Lord and Master. You are my Lord. Everything I adore you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 भाव भयणीनो, जिवितांत आमकां थोड्यांक मस्त खंत फाल्यां कितें जाता, परवां कितें जाता, आमकां खंत. कित्याक आमी खंत करची? देव आमचो धनी आनी आमकां धाय जाल्लें दिताना आमी कित्याक खंत काडची? फिलिपिकारां बरयल्लें पत्र अध्याय 4:19 वाक्य आमकां सांगता, जेजू क्रिस्त थंय तुमकां आसलेले दराळ संपत्ते वरवीं, जेजू क्रिस्त थंय तुमकां आसलेले दराळ संपत्ते वरवीं म्हजो देव सर तुमच्या गरजांक उदारपणी पावतलो. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया. Hallelujah. भावा भयणीनो, फिलिपिकारां बरयल्ल्या पत्रांत स्पश्ट सांगता सांगपाक, जेजू क्रिस्त थंय आमकां कितें उणें केलां? जेजू क्रिस्त थंय आमकां सकट दिलां. बापान आपल्या पुताक समका दिलां, संवसारी संगती दिल्यात, संतोष दिला, समाधान दिला. कितें आमकां उणें केलां? कित्याक आमी खंत करची? कित्याक संवसाराच्या फाटल्यान दवरचें? कित्याक आपूण जावन दवरचें? कित्याक ओट्टू करचें? कित्याक फाल्यां तेवचें चिंता करची? कित्याक आमी रडचें? कित्याक आमी लाखावरती वस्तूंची आशा करची? कित्याक आमकां देवान उणें केलां? आमचो देव आमकां कांय उणें करिना. दराळ आमच्या देवान आमकां दराळ दिलां. ते देखून देवाक आमी अर्गां दिवया. आमचो देव दिवचो देव, आमचो देव आमकां उणें करिना.
पण परण्या सल्ल्यान जाऊन दी नव्या सल्ल्यान जाऊन दी हर एक घडीत आमी पळयता आमच्या आपल्या पुता जेजू क्रिस्ताक आमकां दिल्लो देव आनी कितें दिनासतना रावत आमचे खातीर कुर्सार आपणाक बली पेटोवन दिल्लो जेजू आमकां कितें दिना जायत आमचे खातीर उंड्यार पार हजार रात आनी दीस आजाराचो जेजू आपणाक उंड्यार पार दिल्लो आमकां कितें दिना जायत कितें आमकां उणें आसा सक्कड दिता रसना ओडगी रसनार ओड रसनार आमचे सांगता आसता आसतना रसनारां सगळ्यांक दिलां आसतना आमी रसना फाटल्यान कित्याक जावचें रसनार ओड न्ही गे दनीन आमचे सांगता आसा दनयान पुरो आमच्या हातान दिलां आनी आमी दनया सोडनो रसना फाटल्यान जावचें गे वस्तू फाटल्यान जावचें गे संवसारी संगते फाटल्यान जावचें गे आमच्या देवान आमकां सक्कड दिलां प्रेज द लॉर्ड हालेलुया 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 तर आमी त्या देवा करसिया तुमची इजाप हर गाणी होगलाप तुका सुमयांची सो हर गाणे ओगलाप तुका सुमयांची जेजू क्रिस्त ते आमकां असले द्राळ संपत ते उरवी म्हजो देव तुमकां सर गरजांक उदारपणे पावतलो म्हणल्यार उतरांनी तुज्या उदारपणा विशीं आमकां सगळें कळीत केल्ल्या मोगाळ दनया हर गाणे ओगलाप तुका सुमयांची हो सोबीत सुंदर संसार रसून मनशाक रचण्याचो कुरो केल्ल्या धन्या देवा हर गाणे ओगलाप तुका सुमयांची मनशाक दिसपडतो ग्रास दिवचे खातीर सर तरांच्यो फळ वस्तू आनी खाणा वरवीं दिल्ल्या धन्या देवा हर गाणे ओगलाप तुका सुमयांची सर्ग संवसाराचो धनी तूं तरी ह्यो सांबाळून उरची जबाबदारी आमकां मनशांक दिवन ह्या रचण्याचो कुरो आमकां केल्ल्या देवा हर गाणे ओगलाप तुका सुमयांची आब्रामाक आपोवन ताचेर आशिर्वाद घालन ताका आनी ताचे संततीक बसयल्लो गांव दिल्ल्या दर्या देवा हर गाणे ओगलाप तुका सुमयांची संततांतल्या आब्रामाची संतत आकाशाच्या नेकेत्रा बरी दर्याच्या धुळी परी वाड अशें केल्ल्या दन्या देवा हर गाणे ओगलाप तुका सुमयांची तुज्या मोगाळ परजेक हे चिप्तांत हांव सोडून हाडन बसयल्ल्या गांवाक पावयल्ल्या मोगाळ दन्या देवा हर गाणे ओगलाप तुका सुमयांची अरण्यान बकेल्ल्या परजेक मानाचे काण दिवन थानेल्ल्या वेळार कडपांतले उदक पिवंक दिल्ल्या मोगाळ दन्या देवा हर गाणे ओगलाप तुका सुमयांची शिनाय पर्वताचेर हांवूच तो सर्वेस्पर देव स्पर्ध्यांक सुसून येतलो देव म्हजो मोग करतल्यांक म्हजे उपदेश पाळटल्यांक तांच्या 1000 पिळग्यां पर्यंत म्हजो विश्वासी मोग दाखयतलो म्हणलो देवा दन्या देवा हर गाणे ओगलाप तुका सुमयांची तुज्या मोगाळ परजेन तुज्या वाटेन चलच्या खातीर मुयशे मारेपात 10 उपदेश आमकां दिल्ल्या मोगाळ देवा हर गाणे ओगलाप तुका सुमयांची जोशुआ मारेपात तुज्या सक्तीद्वारे थोड्याच घडयांनी जेरिकोचें खोटें धरणी समा करन त्या इस्रायल परजेक बासयल्लो गांव दिल्ल्या देवा हर गाणे ओगलाप तुका सुमयांची शिंपडून पडल्या इस्रायल परजेक आपूण सांगाता हाडटलो सडवून घरांत हाडटलो इमानुएल म्हूण ताका आपयतलो देव आमचे सांगता म्हणलो असली भासावणी दिवन आमकां सर्वांक तुजे सरशी फाटी हाडिल्ल्या मोगाळ दर्या देवा हर गाणे ओगलाप तुका सुमयांची एक स्त्री आपल्या कुशव्याच्या बाळाकपणी विसरत पूण हांव तुमकां विसरचो ना म्हणली अपुर्बाची मोगाची बसवणी दिल्ल्या मोगाळ दन्या देवा हर गाणे ओगलाप तुका सुमयांची तुजे एकलास पुता जेजूको आमचे खातीर संवसारांत धाडन देवसाराच्या हातांतलें आनी संवसाराच्या आशेंतलें आमकां बचाव केल्ल्या दन्या देवा हर गाणे ओगलाप तुका सुमयांची तुज्या पुता जेजू क्रिस्त मारेपात सहर तरांची पिडा सहर तरांची आमचे कश्ट निवरावन सहर आमची पातकां भोगसून आमकां तुज्या मोगान बरयल्ल्या मोगाळ देवा हर गाणे ओगलाप तुका सुमयांची
आमच्या ह्या जिवितांत दिसपडतें खंयच्याय कश्टांनी खंयच्याय अनवरांनी आमचो तोंचो धनी तूं आमचो मोगाळ देव तूं आमकां सोडून घालिनाय तूं आमकां राखताय सांबाळटाय सोलोवन व्हरताय आमच्या जिवितांत अनवरांनी वारताय द्राड तरान आमकां सांबाळटाय म्हणलें दाखोवन दिवच्या मोगाळ जेजू अर्गाने ओगलाप तुका सुम्या जेवा ही घडी बोर बाबा बिनिनो काळजांत सुम्याक आमी अर्सिया दिन वाचुया देव आमचो धनी आमकां कांय गुण येना देव आमचे सांगत आसतना आमी खंत करूंक ना कित्याक देवान ताचे धनीपणांत आमकां वांटो दिला परतें खंयचो धनी आपल्या धनीपणांत आमी वांटेली करना पूण आमच्या देवान आपल्या धनीपणांत आमकां मनशांक वांटेली केलां आमकां सगळो संवसार आमच्या हातान दिला आमकां सर्तरचें दिलां आपल्या पुता जेजू क्रिस्त दिला आनी त्या जेजून आमकां अंश दिला तर ह्या सोम्याक आमी अर्सिया आमी गीत कवया ताका आमी उगळशिया सर्व आमी सोम्याक ना वाडया संतोषाची गितां गावया वर्ते ताची कृत्यांनी आळया उपकार आमी ताचो बावड्या सर्व आमी सोम्याक ना वाडया संतोषाची गितां गावया वर्ते ताची कृत्यांनी आळया उपकार आमी ताचो बावड्या सरलो खानो ताळयो पेटून रसनाराक ना वाड्या एक जावन आमी दुनिया देवा जय जयकार करूया कित्याक देव तो बरो रसनार करो कीर्तन ताका गावया कित्याक देव तो बरो रसनार करो ताका उल्हास्या सर्व आमी सोम्याक ना वाडया वर्णगाची गितां गावया वर्ते ताचे कृत्यांनी आळया उपकार आमी ताचो बावड्या नव्या गितां ताळ मेळून रसनाराक ना वाडया मधुर संगीतान किन्नरी वाजोवन अवतिताची करया कित्याक देव तो बरो रसनार करो कीर्तन ताका गावया कित्याक देव तो बरो पोसनार करो ताचे ते आमी उल्हास्या सर्व आमी सोम्याक ना वाडया संतोषाची गितां गावया वर्ते ताची कृत्यांनी आळया उपकार आमी ताचो बावड्या alleluia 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 देवाचें उतर आमी आयकुया एक घडी भर आमची मोत सगळे सोम्याचेर जोवया तोच आमचो धनी तोच आमचो रसनार आपणाक आमकां दिल्लो उंड्या रुपार आमचे मुखार आसा
सगळी आमची मोताची ती वरया संवसारांतून आमची मोत वेगळी करया मन काळीज जेजू ती हाडया संवसाराची चिंतना संवसाराची आशा संवसाराच्यो खंत टेन्शन सगळें देगेन दवरया आमच्या दुनिया सांगता थोडो वेळ करच्या ताका आयकोव्या सर्वेस पोर तुमचे सवय आसो तुमचे सवय आसो मातेव प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता महिमा तुका येसुमिया कोणाकच दोग दुनियांची साखरी करूंक साध्य ना कारण एकच तो एकलो सो द्वेष करता आनी दुसरे सो मोग करतलो हो पयल्याक तो लोभ दोतलो आनी दुसऱ्याची बेपरवा करतलो तुमच्यान देवाची दुडवाची साखरी करूंक जायना देवाची उतर हें वाखणे तुका क्रिस्ता मोगाळ बाबा भयणीनो एक ल्हानसो नियाळ ह्या वचपाचेर आमी करया आशा मनशाक थोडी पुटी लेका वरती आशा एक ल्हानशी वस्त पर्यंत मनशाक इतली वर्ती जाता ती सोडूंक मनशाक जायना एक फावटी एका पिरगजेंत एक प्रायवंत स्त्री मौन पावली आनी मौन पावल्या वेळार तिची मोर्न नाणयतना तांकां एक अजाप राखून आशिल्लें ह्या स्त्रीयेन ती मोटू प्राण करच्या वेळार ती धरिल्ली की ती मोटू सोडूंक वचना तल्ली ताणी मोडन न्हयतना कश्टान ती मूठ सोडयली सोडयतना ताका अजाप त्या मोटींत एक भांगाराची सरपळी म्हणटात ती सरपळी मुठीन धरन ती मरत आसतना ती घट्ट मुठीन धरन तिणें प्राण केल्लो त्या वेळार घरची म्हणाली तिका सरपळी म्हळ्यार जीव आपडूंक सोडिनातली कोणें आमी आपडूंक ना तिची सरपळी त्या तरान ती सांगात आस दवरतली ती खंय गेल्यार तिची सरपळी तिच्या हातांतली ती पयस दवरनातली म्हळ्यार ह्या स्त्रियेक ती सरपळी अटॅचमेंट म्हणटा आमी लब्धवणी तिका तसो देवाची पर्यंत तिका विसर पडत म्हणून सरपळीची विसर पडना पळया मनीस केतला वस्तूक लब्ध जाता तेन्ना देवाक पर्यंत मनीस विसरता पूण त्या वस्तूक सोडूंक तयार ना अटॅचमेंट एक पाद्राबू ताका ट्रान्सफर आसता आसतना खंयच्या पिरगेजेक गेल्यार ताका ट्रान्सफर जाता ताची एक जेवची प्लेट आसा ती प्लेट बिलकुल तो सोडिना खंयच्या पिरगेजेक गेल्यार कितलीं वर्सां सुमार पिरगेजेक गेलो ती प्लेट ती जेवणाची प्लेट बिलकुल ती सोडिना ट्रान्सफर जाता आसतना ती प्लेट ताचे सांगातात वेता एक तरेचें अटॅचमेंट लब्धवणी एका
फेरगेजेंत आसतना हांवें पळयल्लें. एक 2 घरां मदीं एक समस्या चलयल्लो जाग्याचो. आनी ते एका जाग्याची धनीन एक स्त्री तिका प्रायवंत पूण इतली त्या जाग्याक अटॅच की तिका मीस कुमता ते प्रामुख्यान न्ही, त्या जाग्या खातीर जीव जाल्यार दिता. कोणें आपणून वचोता ती एक सोशी आपणून वचो एक ह्या कांय तितलें अटॅचमेंट त्या जागो म्हळ्यार मरतना बसता तो जागो उरून येता म्हणले बरी त्या रितीर तिचें वर्तन जावन आसलें. मग हांवें भावा भयणीनो कित्याक हांव सांगता, आमी मनशां तरेपटी आज असल्या परिस्थितीक सांपडल्या. आज थोड्यांक आमकां मनीस आमकां थोडेपटी आज मनशांक देवाची विसर पडल्या. संवसारी संगती देव जाल्यात. आमचे पयशे, आमचे वस्तू, आमचे आस्त, आमचे भांगार, आमचे कितें प्रत्येक त्यो वस्तू हे आमचे देव जाल्यात. आमची सोऱ्याची बोतलो, आमची जेवणाची बशी, आमी खंयचें तें खाण हे आमकां देव जाल्यात. हाचे खातीर आमी जीव दिता. हाचे खातीर आमी जीव दिता. हाचे खातीर लगाड काडूंक तयार आसा. कितलेशे कडेन घडितां पळयल्यात आमी. ನ್ಯೂಸ್ ಪಡೆಯ TV9 ಆಸ್ತಿಗಾಗಿ ತಮ್ಮನ ಕೊಲೆ, ಆಸ್ತಿಗಾಗಿ ತಂದೆಯ ಕೊಲೆ, ಆಸ್ತಿಗಾಗಿ ಅಮ್ಮನ ಕೊಲೆ. कालच न्यूज पळयल्ली. एका स्त्रियेच्या गळ्यांतले भांगार सोडचे खातीर 2 सोनांनी तिच्या गोमट्यांतल्या चेनी हात घालून ओडुल्या पर्साक 2 व्हिलर आसली चली रस्त्यार पडली, एक्सिडेंट मेली. भांगाराच्या एका चेनीच्या आशे खातीर ह्या मनशान त्या स्त्रियेचो जीव काडलो. ही आज परिस्थिती बाबा भयणीनो. मनीस आज असल्या परिस्थितींत आसा आनी आमी सवाल विचारता देखून आमकां धनी कोण? आमचो धनी कोण? देवाचें उतर सांगता, देव आमचो धनी, देव आमचो नासणार, देव सर्ग संसारचो धनी. आमी घाल म्हणटा हो म्हजो जागो, हे म्हजें घर, हे म्हजें कोड, ही म्हजी चेन, हे म्हजें बायक, हे म्हजें कार, हो म्हजो बंगलो. कोणाचो? मरतना व्हरतांगे आमी. कोणें एकल्यानी बंगलो लागे, कोणें एकल्यान आस्ती लागे, कोणें एकल्यान जागो लागे, कोणें एकल्यान भांगार लागे, कोणें एकल्यान मरतना कार लागे, कोणें एकल्यान मरतना बोशी लागे, कोणें एकल्यान मरतना धनी कोण? धनी कोण? जर आमी व्हरना आमी धनीगी, आमी धनीगी? ह्या सवालाक आमी जाप दिवंक आसा. बाबा भयणीनो, धनी हो काल म्हणलो संबंद आमकां मस्तां सगळ्यांक गोत्त आसा. धनी बिल्डिंगाचो ओनर आनी तांदूळ आमी भाड्याक रावतना आमी वकाल जाता. बिल्डींग कोणाचें? धनयाचें. भाडें दिवन आमी रावता वकाल. तर आमी भाडें दिवन रावले तशें धनी जावंक जाता की ना? जागो धनयाचो, ताचें नांवार आसा. खंयच्याय वेळार म्हाका भायर गेली हांवें पुरो सोडून वचचें. संवसारांत आमी समजून काण घे भाव भयणीनो. आमी ह्या संवसारांत वकलां. देव धनी आतांचो जेजू सांगता, दोगां धनयेची एकलां साखरी करून जायना. देखून आमकां धनी एकलोच देव. जर आमी संवसार आमी ह्या संवसाराच्यो वस्तू आमी धनीपण म्हणून आमी घेता, आमी खंडिता न्ही, देवाचो मोग करूंक जायना. देखून एकच आमी धनयाची अलक्षा करीची.
केन्ना आमी संवसारी वस्तू लपता देवाचे आमी अलक्ष्य करता ग्रेस्त तरणाटो जेजू चर्ची आयलो आनी म्हणा लागलो सोम्या सासणीक जिबी जोडी जाल्यार हांव कितें करीचें जेजू ताका म्हणालो देवाचे उपदेश पाळ ते पुरो हांव पाळून येयलां सगळें आनी एक तुवें करूंक आसा तुजें आस्त बदीक आसा पळय हें तुजें म्हणटाय हें सगळें वीख आनी दुर्बळ्यांक दान दी तूं येवन म्हजो पाटलाव कर तरणाटो तकले पोंदाक घालो चलत रावलो कित्याक ताका जेजूक धनी म्हूण स्विकार करून जावना ताजी आस्त ताजी ग्रेस्तकाय ताका धनी जाल्ली ती सोडूंक ताका जावना तकले पोंदाक घालून सीदा गेलो देवा समोग करून ताका जावना बाबा भयणीनो आज आमची परिस्थिती तीच आज आमी संवसाराक लबदल्यो आमचे पयशे आमचो देव जाल्यार आमची ग्रेस्तकाय आमचो देव जाल्यार आमचे भांगर आमचो देव जाल्यार आमचे वस्तू आमचो देव जाल्यार आमचे घर आमचो देव जाल्यार ह्या संवसारांत आमचे कितें अधिकार आमचो देव जाल्यार आमी देवाचो मोग करूंक जायना दोन दोणींनी पांय दवरूंक जायना म्हणल्यार मालगाड्याची सांगणी आमकां उडा आसूं पुरो उदकांत दोन दोणी आसात एक दोन हांगा एक दोन हांगा एक पांय ह्या दोणीचेर दवर आनी एक पांय ह्या दोणीचेर दवर कालें जाता दोनीक उदकांत बोळना ती दोन तिशीन येता ही दोन इशीन येता तुजे दोन पांय रावता ते तूं उदकांत पडटाय आज आमची परिस्थिती अशीच एक पांय आमी देवा दवरूंक ट्राय करता देवा देव जाय आमकां देवा मागणें करता संवसार सोडूंक नाका देखून आमी आनी एक पांय हांगासर दवरता संवसारी वस्तूंचेर आनी कितें जाता संवसारी वस्तू इतल्यो पयस केल्या म्हणून आमी उड्डता ते धरण सांबाळूंक ऑटोमॅटिकली देवा पांय सुकलो आमी उदकांत संवसारी वता म्हणटा उदकांत गेल्या नास जाल्या ही आमची परिस्थिती पवित्र पुस्तकांत आमी पळया एक घडी भर उत्पत्ती ग्रंथाध्याय 3 वाक्य आमी पळयता आदाम आनी येवन कितें केलें देवान ताका संवसार रस्तो दिलो देवाचे सारकेची गेली सगळें दिलें इतलें दिवस तांकां समजूस आहा की खाली एका फळा खातीर तांणी देवाक सोडलें देवसराक धरलें देवसराच्या फाटल्यान गेली देवाक तांणी पाठ केली सगळें होगडायलें जिवीत सोगडायलें निर्गमन उत्पत्ती पुस्तकांत अध्याय 6 नोयाच्या काळार देवान मनशाक रचलें पूण ह्या मनशांनी संवसार समोग केलो आनी खोटेपणान ते जियेले देवाक तांणी सांडलें आनी नोयाच्या काळांत बुर्तुगलान सगळें नास जावन गेलें निर्गमन पुस्तक सिनाय पर्वतार कितें जालें इस्रायल परता मोइजे देवा चर्चीन गेलो आनी थंयसर उलोवन आसतना ह्या परजेन भांगाराचें वस्त्र गेलें भांगाराच्या वस्त्राक पुजा केली देवाक तांणी सडलें कितें जालें देवाच्या शिक्षेक पात्र जालें जायते जाण मरण पावलें माथेव वांजेलो अध्याय 20 आनी 14 वाक्य जुदास जेजू आपल्या मेस्त्रीक तो विक्रीत करता काल्या खातीर 30 नाणयां खातीर 30 नाणी घेता आखरीक ती 30 नाणी ताका निराशा हाडटा गळपासकण घेता मरता देवाक ताणें उगडायलें दंदुताची कृत्यां अनानी आनी साफिरा देवाक तांचो जागो विकून ते पयशे देवाक दिता म्हूण तांणी भासायलें शितांच्या आपोस्तलांच्या पांयान तरी दवरून गेलीं आशा आयली अर्दे लिपोवन दवरले अर्दे दिले पेद्रून म्हळें तुमी देवाक फटयले अर्दे पयशे लिपोवन दवरल्यात आनी आयकल्ल्या परा अनानिया दड्डगन परतलो आनी लिलावण ताची बायल साफिरा दड्डगन परतली दोगांय मेलीं पयशे मेळ्ळे की आस्त मेळ्ळी की तांकां उरलें देवा समोग तांणी केलो ना बाबा भयणीनो आज आमकां तेंच आमी दोगां दिण्याची साखरी करूंक जायना आज आमकां संवसाराचो विशेश मोग आसा थोड्यांक आमकां आज संवसार जिवितांत आमी रमून गेल्या आज आमी एक कश्टाच्या परिस्थितीन कोरोना पिड्यांत आसा कित्या खातीर आज मनशाक देवाचो मोग ना मनीस नास्तीक जाला
संवसारांत देव जाला मनशाक, पयशे देव जाल्यात, विज्ञान देव जालां, मनशाची बुद्दोन काही देव जाल्या, हंकारान भरला मनीस, गर्वान भरला, पयशे आसात म्हाका कांय गरज ना, कितेंय करता. बाबा भयणी, हे खंय पोवन पोंताक पावता? देड घेवन पोट भरले तक्षण तुजें जिवीत सगळें जाता? तुज्या लॉकरान भांगार भरले आसतना सकट जाता? तुज्या अकाउंटान मस्त पयशे आसले सकट जाता? तुझे मस्त एकरा गाटल्यान जागो करून घालताय सकट जाता? मरतना तुका एकरा गाटल्यान जागो जाय गे 2.5 फीट जागो न्ही, येदीशी एक ल्हानसो 7 फीट लांब 2.5 फीट रोवन ताजे अर्थ जाय गे तुका? सकट सोडून येताय, कांय उरी नाही. हेचें खंय मेल्या उपरांत तुवें धन्या देवा कडेन मात्र हे तुझे देव संवसारांत करून गेले पयशे, आस्त, बदीक, धन, दिर्वे, अधिकार, हंकार हे सगळें सोडून येताय तूं, कांयच उरी नाही. बाबा भयणी, आमी सुकून पडल्या, आमी सुकून पडल्या. देवा ते आमी पाटयेवची गरज आसा. आज आमी सुमेती फाटीं येवया, आमी देवा कडेन मागता सुमया. आयच्या संवसारांत कोरोना पिडेंतले निवार, कश्टांतले निवार हे सकट आमी मागता. पूण आमी संवसारांत मागल्या पावना. देवाच्या हाताखाली येजे, देवाच्या दरीपणा खाली येजे, संवसाराच्या आशेंतले भायर येजे, पयशाच्या आशेंतले भायर येजे, संवसाराच्या ओडण्यांतले भायर येजे, कुडीच्या ओडण्यांतले भायर येजे, संवसाराच्या लबधोणींतले भायर येजे. त्या दळा मात्र देवाची काकूळ आमकां मेळटा, देवाचो मोग आमकां मेळटा. बाबा भयणीनो, देखून सांग पावल म्हणटा गलातकारां बरयल्ल्या पत्रांत अध्याय 5 वाक्य 17-16, रक्ता मासाच्या ओडण्या प्रमाणे जिये नाकात, आत्म्या प्रमाणे चला. देवाच्या धनीपणान जियेतलो, आत्म्या प्रमाणे तो जियेता. संवसाराच्या ओडण्यार, रक्ता मासाच्या ओडण्या प्रमाणे न्ही. तर आमी मौन करया, सुमयाती पाटी येवया, देवा कडेन आमी येवया. बाबा भयणीनो, ही घडीभर आमी सक्कड आमच्या पातकाचे भक्षाने मागया, संवसाराच्या लबधोणींतले आमी भायर येवया, आमचे काळीज देवाक आमी दिवया. बाबा भयणीनो, ही एक पयल्या सुवातेर आज आमी सभार जाणांनी देवाक आमी आमचो धनी म्हण घेवच्या बदला पयशे आमचो देव जावन घेतला. बाबा भयणी, एक घडीभर चिंतून पळय, पयशे तुवें पुजावन दवरल्याय, दर एक दीस पयशांचे लेख घालताय, पयशां खातीर जियेताय, हेरांच्या पोटा फातर मान पयशे करताय. आज उपकारा पडनातले पयशे तुवें जमोवन दवरल्याय. पयशा मुखार देवाचो उडास तुका ना, पयशा मुखार मिसकुमसार तुका नाका, पयशा मुखार मागणें तुका नाका. तसल्या परिस्थितीक पावलाय. पयशे आसून दुर्बळ्यान दिनासतना रावलाय, उट्टू करून दवरलाय, पूण उपास पडल्या पोटाक दिवंक आयकनाय. गद्दारून गेलाय तिचें मन. देवाच पुजती आराधन करच्या बदलेक पयशांक आराधन करना जाय. बाबा भयणी, तुज्या लोक काम करतना तुजे जिवितांत तुका पयशे पयशे पयशे, उठतना पयशे, बसतना पयशे, जेवतना पयशे, न्हिदतना पयशे, काम करतना पयशे, सगळें पयशांच्या राशीन तूं सांपडलाय. ताजे खातीर लोकर, ताजे खातीर तुज्या पेटेन पयशे. बाबा भयणी, लेका वरतें पयशांक देव केलाय. देवा कडेन बक्षाने माग, सुमया कडेन बक्षाने माग. सुमया, हांव बक्षाने मागता. पयशांच्या लबधोण्यांतल्यान भायर येता. पयशे म्हजो देव म्हण येदोळ हांवें सूख आदारली. आज बक्षाने मागता जेजू, पयशांच्या आशेंतल्यान भायर येता जेजू, तुजो म्हाका आदार दी. तुका म्हजो देव म्हूण वळखून घेता. हे पयशे तुवें दिल्ले म्हाका, म्हजे न्ही. खाली हातांनी आयिल्लो सोम्या, आनी आज हे सगळें तुज्या हातान दिता. सोम्या, म्हाका बक्षी आमी मागया. काकुळत मुझे करिए देवा, काकुळती सोदून सागो, अपराध मुझे धुवून काढ, नितळ म्हाका कर.
हिमा प्रासड धोकर तुझी आस्त बुद्धीक तुका देव झाला देवाच्या जाग्यार आस्ती बदकाक दवरलाय जागो आस्त बदीक म्हणून जीव दिताय आरण दिताय भांगार पुजावन दवरलाय भांगारा खातीर जीव दिताय वस्तू घरांत वस्तू फ्रीज टीव्ही मोबायलां ग्रेस्तकाचे सबायचे वस्तू जमयताय बाबा भयणी आज पयशां खातीर आस्ती खातीर जल्म दिल्ल्या आवयक दुखयताय जल्म दिल्ल्या बापायक रडयताय बाबा भयणीक रडयताय हेरांचे दूख काडताय जाग्या खातीर आस्ती खातीर वायट वाटे सांपडलाय पयशे तुका सकट जाल्यात आज तुज्या हंकारान भरून आस्ती खातीर पयशां खातीर वस्तू खातीर खोर्तीन खेचीन झुजताय हांव खेचीन केस करता खोर्तीन पळयता माया मोग तुका नाका दनयाच्या पांया कडेन येवं नाका तुका सोम्याच्या मोगान राजी जावंक नाका सोम्याच्या मोगान वांटून काण येवं नाका तुका पयशे जाय जोडटाय खोर्तीन दिताय वकील पुलीस आनी कोर्ट बाबा भयणी चिंतून पळय हें भांगार ही आस्त तूं व्हरताय गे तुका उखोवन व्हरतले तुजें भांगार तुका व्हरून उंचे ना तुका उखोवन व्हरतले तूं व्हरतलो एक जोडी वस्तूर मात्र ताचे वयर तूं कांय व्हरिनाय गरजे प्रास जमो करनाका देवाचो मोग कर तुज्या देवाची पाटी ये आस्त बदीक तुका देव न्हय भांगार शिंगार तुका देव न्हय घरांतल्यो वस्तू देव न्हय तुजो बंगलो तुका देव न्हय बगार ह्या रस्त्यारान दिल्लें देणें तर तुज्या देवाची पाटी ये ह्या वस्तूच्या मोगांतलें भायर ये देवा कडेन बक्षणे माग पाटी येता परतून सांडून वेसोना उक्ते आसा तुझे मोगाचे हात देवा घरा पाटी येता तिसरें तुजी कूडो तुका देव जाला कूडो आज आसा पयल्या कुसोन वेता ती पूण ही कूड तुका देव जाल्या ही कूड कुसच्या कुडी खातीर जियेताय देडकेन पोटा खातीर जियेताय ह्या पोट भरच्या खातीर कितें वायट वाटो धरताय गरजे प्रास खावचे गरजे प्रास पिवचे पोटभर जिवचे पयशे वस्तू खाण पाड करचे खाण पिड्ड्यार करचे वेस्ट करचे वयल्यान आमाल पिवणे नाकभर पिवचे रातभर पिवचे हाचे वरवीं पिवण्यास तुजी जिणी तुवें करसूची गरजेक न्ही मर्जे खातीर जियेताय खाणा पिवन सोबी भांड करताय लेका वरती कूड न्हेसयताय दिसा एक जोडी वस्तू आनी कितें मोला मोलाचे वस्तू घालताय तुका उडास आसा तुज्या कुडीर इतलीं वस्त्रां सोंपतना तुज्या कुडी इतलें पोटभर खाण मेळटना कोणा कोणाची पोटां खाली आसात तुका उडास आसा कितल्या जाणांच्या कुडीर वस्तू घालूंक तांकां साधनां तुका जाणाताय तुज्या कुडी कितलें बरो पडटा आसतना कोण एकल्याच्या वखदाच्या कुडीक गरजेची एक वखातडू पयशे ना तें तूं जाणाय तरी पूण तुज्या कुडीक तुवें देव केलाय ह्या कुडीच्या मजे खातीर तूं जियेताय कुडीची मजा जोडटाय कुशलाय करताय कुडीच्या विशयाचो प्रयोग करताय लग्न बेसातून बेसया तुज्या बेसाच्या कायद्यातून भायर येताय कुडीच्यो संतोष सोडून प्रयत्न करताय अनिस्कळ जिणी जियेताय एन्जॉयमेंट मजा तुका जाता बाबा भयणी देवाचो शिंपाटी ये कूड तुजो देव न्हय बगार ही कूड रचलोलो तो देव धनी तो तुजो देव ही कूड ताचे खातीर समर्पी ही कूड ताणें दिल्ली ती पवित्र कोरिंथकारांक बरयल्लें पत्र आमकां सांगता
कूड देवाचें तेंपल देवाचें वस्ते घर हे वस्ते घर संवसारी जिणे लब्धून मेळ्ळें करिनाका देवाक तें समर्पी माग बोगसणें तुज्या कुडीच्या पातकांनी तुवें केल्लें हर एक कुडीच्या ओडण्यां केल्लें पातकांक बोगसणें माग देवाक तुजी कूड समर्पी Bogo somya pagamuji bogo bogo somya pagamuji bogo सवतो देव तुज्या जिवितांत तुवें धरलाय देवा नीज देवाक सोडून अधिकार व्यक्ती पुजा अधिकार उद्दो मान गौरव मर्याद कोणाक सलाम मनशां सलाम मारसो तुवें अंकार दाखोवचो वडपण दाखोवचें हेरांक तुवें कश्टुचें वडपण दाखोवचें म्हजी चलिल्ली वाट हांवें धरिल्ली दोरी हें म्हूण देवाच्या जाग्यार तुका देव केलाय देवाच्या जाग्यार हेरांक देव केलाय चींत बाबा भयणी मनीस देव जावंक शकना तुवें देव जावंक शकना तूं शकनाय ह्या हेरांकी देव करून तुका जायना रचलो धनी आसा देव आसा तो तुजो देव देखून त्या देवाच्या जाग्यार तुकाच देव करिनाका तुजें वडपण गर्व अंगार दाखयनाका देवा मुखार कलतेंच आहा हेरांक गौरव मान दी हेरांक देवाच्या जाग्यार दवरिनाका तुज्या गोवाक देवाचो जागो दिनाका बायलेक देवाचो जागो दिनाका ताका पतीचो जागो दी पत्नीचो जागो दी इश्टाक इश्टाचो जागो दी देवाचो जागो दिनाका ह्या कोणी मनशांक देवाचो जागो दिनाका ते कितें जावन आसा तोच जागो दी ताच्या भायर सर्ती करिनाका जर तुकाच देव केलाय हेरांक देव केलाय बोगसणें माग देवा कडेन आनी देवाक तुकाच समर्पण दी कालतो जा आनी देवाचें बोगसणें माग देवा तावनाव सड पयसरलो हाताव फाटी येता पातकाच्या वाटांनी सोडगुलो सोमिया घरा पाटी येता इगडी बोर बाबा भयणीदां आतां आमी आमच्या घरदां बसत मागया आज आतां ह्या घडये पवित्र सभे बसत मागया आज पवित्र सभेंत देव आमचो धनी जाय जय पवित्र सभा जायते वडी वाट सोगता जायते वडी आज पवित्र सभेच्या वडिलां बसत मागया जावं दी बेस्पो जावं दी याजक धार्मिकां तांची जिणी देवाक धनी म्हूण तांणी स्विकार करचें आनी देवा खातीर जिवचें आज देवाक संडून वायट वटेन गेल्ल्या बिस्पांक याजकांक धार्मिकां खातीर मागया तांचे ती देवाचें बोळ बरोवन दी तांणी संवसारी अस्कत कांय बुडोवन पयशांचो मोग करचो संवसाराचो मोग करचो अधिकाराचो मोग करचो असले संवसारी वस्तूचो मोग करचो संवसारी वस्तू पुजावच्यो असल्या वडणे बरी जाल्ल्या याजकां खातीर धार्मिकां खातीर बिस्पां खातीर मागया बाबा भयणीनो देव तांकां संवसारी वडण्यान ते भायर हाडून दी आज बागेवनपणाची जिवी जाय देवाक मान दिवन देवा सारकें रूप जावन जियोवचें याजक धार्मिकां बिस्पो आमकां जाय देखून सक्कड पवित्र सभेच्या वडिलांनी खऱ्या धन्या देवाची देवाक स्विकार करून तांची जिणी त्या धन्याचे बरीच जावन ती तसली जियोंक आमी तांचे खातीर मागया आनी देवा कडेन मागया आयक म्हजें मागणें सोम्या देवा उदार काळीज तूं दे आमकां आयच्या दिसा मागया बाबा भयणीनो कोवीड पिडे वरवीं संवसार जगलो कश्टलो ह्या दिसांनी कोवीड पिडा मस्त उणी जावन आयले आमकां दिसता आमचें लॉकडावन इल्लेशें उणें जालां आज लिबरल केलां
आज आमी परत्यान मागया थर्ड वेव येवचें आसा म्हणलें बे आज आकांत आमचे मदें आसा. समियान जेजू ह्या थर्ड वेवांतले आमकां राख. कोवीड पिडे वरवीं लोक मस्त कश्ट आला. ह्या कश्टान परत वळख जावं दिनाका जेजू. राख आमकां ही कोवीड पिडा उणी कर जेजू. हाची सकत उणी कर. हे वायरस डेड कर जेजू. तुज्या आमलेक राखात तें वॅक्सिनेशन बाप साहेबान सांगलां. The blood of Jesus is the best vaccination. सोम्या तुज्या आमलीक रगात मनुष्याच्या कुडींत वाडय आनी हे वायरस कोणाकच बाधा करिनाचें रक्षण दी. आज ही पिडा म्हाकाय कान उडय जेजू. ह्या पिडेंत सोम्या कोण सगळ्या कश्टांक आदार दी जेजू. कश्टांक धैर्य आनी बुजावण दी. आज ह्या कश्टांत आमकां भायर हाड. सोम्या जेजू विशेष रितीन आमी मागता मनशांनी तुजें धनीपण वळखून संवसाराची आशा सोडून ह्या कोवीड पिड्याच्या काळार एकामेकाक वांटून घेवंक एकामेकाक कुमोग करूंक एकामेकाचे गरजांक पावोवंक कश्टांत कोवीड पिड्या सांपडलेल्यांक आमची भाव भयणी म्हणटा ताका वळखून मनशापणान जिवंक जेजू कृपा दी म्हण आमी तुजे लागीं मागता. जेजूच्या नावान बापा ही मागणी करता तुका. सम्या जेजू मागण्याचो स्पिरीट आज पवित्र सभेंत वाडोवंक मागता. जेजू मागणें उणें जालां. आज तुजे धनीपणाची हस्कत काय जेजू ती मनीस मागणें करिना जेजू. कुटुंबांनी मागणें ना. ह्या धर्मिकाच्या जिवान मागणें उणें जालां. मनशाच्या जिवानान मागणें उणें जालां. कुटाम हस्कत जालां. जेजू आज मागणें उणें जाल्ले वरवीं कश्ट सोंसचीत बळना आमकां. संवसारी संगती झुजोवंक आमकां बळना जेजू. हस्कत जाल्या आमी. आमच्या घरांनी मागणें ना. तेर्स ना. मीस ना. युरोपांत गरजो खाली पडल्यात. मनीस देवाक वळखना सोम्या. आज आमच्या गांवांत तीं थायलां. आमच्या कुटुंबांनी उरल्या पुरो वेळ आसा. मोबायलाक वेळ आसा. टीव्हीक वेळ आसा. भोवंक वेळ आसा. मागण्याक वेळ ना जेजू. तुजी कृपा तुजी ससाय जोडूंक कोणाकच नाका. सोम्या जेजू मागण्याचो स्पिरीट कुटुंबांत वाडय. मागण्याचो स्पिरीट पवित्र सभेंत वाडय. मागण्याचो स्पिरीट संवसारांत वाडय जेजू आनी आमकां बळान भर. मुझा सोमिया मुझा दुनिया म्हाका तूं मागूंक शिकय. मुझा सोमिया मुझा दुनिया म्हाका तूं मागूंक शिकय. भाव भयणीनो आमच्या सर्वांच्या गरजां पासत मागया. आज आमकां जायत्यांक मागोवंक आसा. तुमचे कश्ट कोणाक आज तुमकां विविध रितीन कश्ट जातात. देव आमचो धनी आमकां तो कश्टार पडूं सोडिना. उडोल आयकलें तें उतार उडास करा. पिळग्यांच्या पिळग्या पर्यंत कोण म्हजे उपाधी पडटा हांव तांकां मोग दाखयतलो. विश्वासी मोग दाखयतलो. देवाच्या मोगान बरा मागा. तुमचे कश्ट जेजूक भेटया. ह्या घडये ह्या आराधना बाकीतली सगळीं तुमी मागा जेजू कडेन. तुमच्या कुटुंबाचे कश्ट भेटया. तुमचे वैयक्तीक कश्ट भेटया. तुमच्या कुटुंबांतले कश्ट भेटया. तुमची वैयक्तीक पिडा आशिल्ले भेटया. तुमचे समस्या भेटया. मागा जेजू कडेन. जेजू आमचे सांगात आसा. पिळग्यांच्या पिळग्यां पर्यंत म्हजो विश्वास हे मोग हांव दाखयतलो. म्हज्या लोकांक वो तुमी म्हजी परता. हांव तुमचो देव. हांव तुमकां केदींच कश्टान पडूं सोडिचना. येया तुमी कश्ट जाल्यार वजान वयतले हांव तुमचे विशय दितलो. हे जेजूचो विश्वास दवरा. मागा जेजू कडेन. ह्या घडये हांव म्हजे लागीं मागोवंक आयिल्ल्यो सर गरजोय जेजू मुखार दवरता. तुमी मागा ह्या वेळार. आमी सगळ्यांनी ह्या गरजां पासत मागया आनी एकामेकाच्या गरजां पासत मागया. सोम्या जेजू अक्षता म्हणली भयण कोवीड पिड्यात कश्ट जाता जेजू. ती सताप गूण जावन बेगीनच बरी जावंक जेजू तिका तूं हा पड. डॉली डिसोजा म्हणली भयण जेजू कोरोना पिडे वरवीं क्रिटिकल आसा. जेजू तुवें गूण करूंक ती मागता. तशेंच तिच्या कुटुंबांत रियेकल्या की जेजू तूं आपड आनी तांकां गूण करनाका राग जेजू.
गिलबर्ट लोबो म्हणलो भाव कोक्कडे तावन सोम्या जेजू खादारी जिवितान निराशला एक भुरग्याच्या देण्या पासत मागता जेजू ताका आपण ते एक भुरग्याचे देणे लाभय मुंबई तावन सेलीन म्हणली भयण आपल्या दुयेसो बाळंतेर परगांवांत बऱ्या तरान जावंक आनी तशेंच तिच्या जांवयाक बरें काम मेळोंक मागता जेजू तशेंच कुटुंबांतलो बाबार्थ तें राखल्या पासून ती तुका अर्गां दिता ह्या कुटुंबाचेर जेजू आशिर्वाद घाल आसून ता म्हणली भयण गोंयांत तावन जेजू आपल्या भुरग्यांनी आपणा बरें कर पळोवचे खातीर मागता तिची आंटी मार्टिना फेर्नांडीस तिका बरी भलायकी दी जेजू ह्या कुटुंबाचेर आशिर्वाद घाल सिरसी तावन मेरी म्हणली भयण जबार तेमकां जाग्याचो तक्रार आनीकय समाधान ना एकवार जाल्यार जाग्याचे पयशे मेळूनात कश्टां जाता बदलेक एक जागो मेळना ह्या कुटुंबाचेर आशिर्वाद घाल जेजू तांच्या कश्टां परिहार दी जेजू उडपी तावन एनी लुवीस म्हणली भयण जेजू पोटांत उदक भरलां म्हणून धाकटेरान बऱ्या रितीन एक नितळ करूंक ह्या पिड्यांतले गूण जावंक जेजू एनी लुवीसाचेर आशिर्वाद घाल मंगळूर तावन रापायल म्हणलो भाव रेशमा आपल्या दुये पासून रेशमाक आसतील न्हू जेजू प्रदेतरान ताणें बरें न्हवचें पासत मागता कॅन्सर पिडेंत कश्ट जालें जंय तो रिपोर्ट बरो आयिल्ल्या पासून तुका अर्गां दिता पूण आनीक 2 क्लॉट्स आसात तकलेन ते 2 क्लॉट्स गुण जावन जेजू रेशमाक बरें कर जेजू हे मागणें तूं स्विकार कर बैंदूर तावन लुवीस आपणाक राती सारकी न्हीद पडना हात पांय कामतात पोटान दूख आसा सोम्या जेजू ह्या पिडेंत तावन गूण करूंक तो मागता लुवीसाक आपड लिल्ला डिसोजा आपणाक ऑपरेशन जालां पूण आतां चलोवंक जायना दैत्य समस्या जातात पार्किन्सन पिडा आसा ह्या सर पिडेंत हांव सुटका मागता भलायकी मागता जेजू तिका तूं आपड आनी गूण कर जेजू कोडेल पिरगेचो लॅन्सी रेगो ट्युमर पिड्यान मस्त कश्ट जाता सोम्या तुवें ताका आपडी दे ह्या वेळार ह्या कश्टांच्या वेळार तुवें ताका गूण कर दे आपडी दे म्हण जेजू कुटुंबाची मागतात जेजू लॅन्सीची काकोत कर एक भयण अंतुळणार आसा प्राय जाली मस्त वळवळटा एक बरें मोन तिका मेळोन दी म्हूण कुटुंबाची मागता जेजू तिजी काकोत कर मुंबय तावन रोशन दीस आसा हाका हें बरें काम मेळोंक कुटुंबाची मागतात मंगळूर तावन ऑल्विन आनी लिना आपल्या कोडयाळ आपल्या कॉन्ट्रॅक्ट कामाचे पयशे मेळोंक आसा 5.5 लाख रुपयांनी मेळोंक आसात ते मेळोंक दिवकाच्या त्या पार्टीन उसवार तांकां मेळोवन दिने पयशे दिवंक जेजू तांच्या मोतीन घाल मुंबय तावन जॉयल आनी निलिमा खादार जावन 11 वर्सां दिली जेजू एक भुरग्याचें देणें तांकां तूं दी जायतें तांकां दिलाय समाधान दिलाय एक आशिर्वाद कर एक भुरग्याचें देणें निलिमाक आनी जॉयलाक दी जेजू आशिर्वाद घाल विजय पिरगेचे तावन रोहन डिप्रेशनांत कश्टांच्या तेजे काजीन भयणी पासत मागता जेजू बरी भलायकी दी बरी न्हीद पडोंक आनी तिजे सर सामेते इत्तर जावंक जेजू तो मागता पुत्तर जावन फ्लोरीन म्हणली भयण जेजू आपल्या घरांत एकवट आनी समाधान खातीर मागता ह्या फ्लोरिनाच्या कुटुंबाचेर आशिर्वाद घाल आईवन देखून आमलो भाऊ कोलोनल कॅन्सर पिडेन कश्टन आसा जेजू रेडिएशन जावन आसा जेजू बेगीन बरो कर आयवानाक आपड जेजू बेन्नी म्हणली भयण आपल्या कामांत आपल्या कानांत आनी एलर्जी आसा तशेंच दुयेच्या नाकाक एलर्जी आसा हे दोनी गूण आमचे पासत मागता जेजू एकल्याक वर्टेगो आनी सिवियर जॉयंट पेन आसा जेजू तांतले गूण करता म्हण मागता जेजू तांकां आपड जेसन म्हणलो भाव अबुधाबी कामाक ऑफर लेटर मेळोवंक मागता रोशल हिका बरें काम मेळोवंक बाबा जॉयलाक बरें काम मेळोवंक कुटुंबांत समाधान मेळोवंक जाग्याचे समस्ये परिहार जावंक मायग्रेशन जावंक असलें बऱ्या तरेन जावंक भायर दिल्ले पयशे पाटी मेळोवंक जानीस हाका बऱ्या तरान आनी मोगान रावंक जेजू तांचेर आशिर्वाद घाल ह्या कुटुंबाचेर आशिर्वाद जानीस असो ताप गूण कर जेजू कुंदापुरतान शोभ आपल्या कुटुंबाच्या कुटुंबान कश्टांतले निवारोंक मागता जेजू तांची काकुळट कर एक भयण आपल्या पोट दुख एक भयण आपली पाट दुख करून जाल्यार तुका अर्गां दिता जेजू अर्गां आनी ओगलाप तुका सोम्या जेजू तशेंच आपल्या पुताची शिका बऱ्या तरेन जावं आनी तशेंच एका भयणीचो बांदतेर जेजू बऱ्या तरेन जावंक तुजे लागीं मागता तांचेर आशिर्वाद घाल
एक आवय बंदेल जावन आपल्या भुरग्यांक बोर्डिंगाक वयच्या भुरग्यान बऱ्या वाटेन बोर्डिंगाक गेल्ले कडेन बऱ्या तरेन शिकोवंक ती मागता जेजू त्या भुरग्याचेर आशिर्वाद घाल. सिसिलिया अँड्रोस म्हणल्या भयणीक जेजू सोलोंक कश्ट मारतात, मस्त कश्ट जाता ती. सोम्या जेजू तिका बरें कर आनी आपड जेजू. ग्लानी म्हणलो आमच्या तिरगेचे स्वभाव ॲक्सिडेंट जावन जेजू पोरतना हाताचें ऑपरेशन जालां. जेजू ग्लानीक बरें कर आनी बेगीच तो बरो जावन फाटी येवन दी जेजू. किन्ने गोळीतावन एक भयण आपल्या परगांवच्या परगांव वचून आडकळ येता त्यो पयसांक मागता जेजू तुजी काकुलत कर. गोंयांत एक भयण आपलो पूत बऱ्या तरेन कॅनडा पावलो, मस्त तेमतावन मागोवंक सांगलें जेजू. ह्या खातीर उपकार फाव केलाय अर्ग आनी होगलाप तुका सुमयान जेजू. वालेन्सियांत एक भयण आपल्या एक कुटुंब तांणी दिल्लो व्हड आयवज दिल्लो पाटी मेळोवंक मागतात जेजू. हो आयवज त्या मनशान बरें कर पाटी दिवंक. तशेंच तांच्या पुताक एक बरें आशिल्लें काम कॅनडांत बेगीन फावो कर जेजू. तशेंच ह्या भयणीचे अर्निया आनी पायल्स गूण कर जेजू. मोतीक समाधान दी, ह्या कुटुंबाचेर आशिर्वाद घाल. शर्जतान रॉबर्ट आनी शबिता जेजू हांकां भुरग्याचें देणें फावो कर जेजू. साथ दिली ती पातयेवन आसात, तूं खंडीत दितलो म्हणल्यार पातयेन आसा जेजू. आशिर्वाद घाल तांचेर. बंदेल तावन आयरीन म्हणले भयण जेजू आपल्या कुटुंबाक सहर ते आपल्या कुटुंबांत सर्व तांच्या भुरग्यां पासून ती मागता. भुरग्यांच्या तेसां पासून सगळ्या तांच्या कुटुंबाचेर आशिर्वाद घाल जेजू. बरी भलायकी त्या कुटुंबांतून दी. हेनबट म्हणल्यार बाबा कॅन्सर ट्रिटमेंट जावन आसा ह्या दिसांनी. जायते हर एक फावटी जेजू किमो आनी रेडिएशनान जेजू बऱ्या तरान ताका गूण कर आनी बेगीनच बरो जावन जेजू फाटी येवंक ताका फावो कर. काटे बळानील म्हणल्यार बाबाचे ब्लड कॅन्सर गूण कर जेजू. पुरतो ताका बरो कर म्हूण तुज्या लागीं मागता जेजू. ताचेर आशिर्वाद घाल. दुबयतावन रिशॉन म्हणल्यार भुरग्याचे जेजू आवय बापूय तुजे लागीं मागतात. भुरगो उलयना, मस्त तेमता उलयना, एक दोन शब्द उलयता जेजू. ह्या रिशॉनाक आपड, ताची जीब आपड उलोवची सकत ताका दोन दी. लिवर प्रत्येक तरान ताणें इरादो जेजू तुजे पांया तळी दवरता तो. बंदेल उशा टिचर म्हणलो तिजे पती हार्ट अटॅक जावन आस्पत्रेन क्रिटिकल आसा जेजू. ताजेर हात दवर ताका बरो कर. ओमजर मेलवेन ताची पतीन फायब्रॉयड पिड्या खातीर जेजू ती कश्ट जाता. सबार तिका ह्या पिडेतान जेजू तिका बरी कर आनी गूण कर जेजू. डॉमिनीक कुटिना तुजी बरी भलायकी दी म्हूण मागता. आपल्या पुताचे पायल्स पिडा गूण जावचे खातीर शालेट जानेट मागता जेजू. वास मागता तुजें तशेंच ताजें रीण फारीक करूंक मागता जेजू. ह्यो सर गरजो आमी तुजे मुखार दवरता, तुज्या पांया तळी दवरता जेजू. आशिर्वाद घाल जेजू आमकां दी. ह्या घडये आमी सगळे इरादे तुज्या पांया तळी दवरया. सोम्यान जेजू आमकां आपण तुजेर विश्वास जेजू. तुका आमी समर्पण दिता. तूं आमी सोदूं न्ही जेजू. आमकां कितें जाय तें नेणाय जेजू. सगळ्या आशिर्वाद घाल. आज इतली त्या सामान तुजे लागीं दवरली. आदल्या आराधनांनी जेजू जायती त्या सामान तुज्या पांया तळी दवरल्यांत कितलीं जाणां मागतात जेजू. ह्या घडये उंड्या रुपारच्या तुजे कडेन इतलीं जाणां मागतात जेजू. ह्या टीव्ही मुखार युट्यूबा मानेपाक जेजू ह्या घडये आपड जेजू. तुजी सैवी गुणकाची जगताची ते वळून दी. हालेलुया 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 जेजू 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 आपड जेजू. तुजी गुणकाची सगळं जेजू म्हणजे ते वाळून दी. सम्या इतल्या जाणां ते आपडले जेजू. तुजी गुण करची सगळं तुजे ते वळून दी. देव आमचो तूं रस्तार सोमी जेजू. तुज्या पवित्र देणी पाळूची सगळं तुमी वाळून दी जेजू. आमी तुजी रस्ना आमी कितें करता पिडे तू जेजू. आमी हर एक आमची पिडा गुणगार आमची हसकत काही काढून आमकां बळ दी. तुजे दैर बळ जेजू. तुजे सक्कन आमकां बळ तुजे आम्हाला रक्ताभिषेक कर जेजू. हर एक तुझ्या आम्हाला एकदा सर पीड आमच्या ते काढून जेजू. काम जेजू. Lord, touch and heal everyone. Let your power flow in us, Lord, and get me healed, Jesus. Mighty power, we accept you, Lord Jesus. We adore you. येद्या ओढा सक्रामेता साष्टांग नमन करूया. पुरविल्ल्या त्या रूपा बदला नव्यो रिती आदार्या. सोलवून वेच्या हस्कत विश्व्या भावार्थाचें बळ देव्या.
जशें बापा तशेंच पोता आसानी स्तुती जावं पदवी महिमा ससना एका ताळ्यान नरसिता तुका दोगांच्या स्पिरिता समासमीन आवडटा आमेन. प्रार्थुया. ये देवाविचे सक्रमेंत काल तुझ्या कष्ट सोडास तुवें आमकां सोडलाय. तुज्या सोडवणी सफळ सदांच तुमचे ते आमी बुगी सारको तुज्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्टरांक आमी मान करूंक जायना आमकां पुबो कर. तो जियेतान राज करताय ससनाच्या ससना आमेन. सर्व संदिता सर्व संदिता सर्व संदिता सर्व संदिता सगळोच म्हाका